आइए आज हम आप सबके चलमपुर के पास महदहा रायडीहा गांव में माँ कामाख्या धाम बाटे, जहां पूजनीय बाबा सूरज बाबा जी बानी। और आज हम आप सबके माँ कामाख्या के बारे में कुछ गुणगान गा के सुनाओ तनी, वहाँ के गाथा सुनाओ तनी। महदहा बगराज डीहा में कामाख्या के धाम हवे। महदहा बगराज डीहा में कामाख्या के धाम हवे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। महदहा बगराज डीहा में कामाख्या के धाम हवे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। दूर दूर से सुन के आवे लो, केहू खाली हाथ न जाला, मिट जाला सब रोग। काली माँ से करे ले अर्जी, इतने करी उपकार। राउर सेवका बन के करी भक्तन के उद्धार। भक्त के देखी भीड़ हवा लागत सुबह हो शाम हवे। भक्त के देखी भीड़ हवा लागत सुबह हो शाम हवे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। सूरज बाबा नाम हवे। बाबा में साक्षात माँ दुर्गा काली के वास होला। दर पे इनका जे भी आवे केहू ना निराश होला। कामाख्या के अद्भुत महिमा जानेला जहान हो। इनकर धाम के गुणगान करेले दिल विधान हो। बबलू बेदर्दी सुनील सलोना बाबा के गुणगान गावे। बबलू बेदर्दी सुनील सलोना बाबा के गुणगान गावे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। कष्ट मिटे दुख दूर होला सूरज बाबा नाम हवे। ई कामाख्या धाम हवे।